समुद्रात् रायश्चेदन्ति भुवनस्य भूरेर्भृतं मयो दुदुहेनामुषाय स वा पृथेनर्यो योषणासुरुषा शिशुर्वृषभो यज्ञियासु स वाजिनं मगवद्भ्यो दधाति विसातये तन्वं मामृजीत उतस्या नः सरस्वती जुषाणोपश्रवत् सुभगा यज्ञे अस्मिन् मितद्युभिर्नमस्यैर्याना रायायुजाजिदुत्तरा सखिभ्यः इमा जुह्वानायुष्मदा नमोभिः प्रतिस्तोमम् सरस्वति जुषस्व तव शर्मन् प्रियतमे दधाना उपस्थेयाम शरणन्न वृक्षम् अयमुने सरस्वति वसिष्ठो द्वारा ऋतस्य सुभगे व्यावः वर्धशुभ्रे स्तुवते राशिवाजा यूयं पात स्वस्तिभिः सदा नः अम्बितमे नदीतमे देवितमे सरस्वति अप्रशस्ता इव स्मसि प्रशस्तिमम्बनस्कृति द्वे विश्वा सरस्वति श्रितायूंषि देव्यान् शुनहोत्रेषु मत्स्व प्रजां देवि दिदिभिनः इमा ब्रह्म सरस्वति जुषस्व वाजिनीवति या ते मन्मरुत्समदारुतावरिप्रिया देवेषु जुह्वति पावकानः सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती यज्ञं